केरानी छुआ तू शीघ्र फेरिया मते पर भारी भोक हलानी मु आ संभाली पारुनी जल्दी आ केते बाट बोलू कि तू आ फेरिया मु भारी भोक रे अछि इलो बग पाइला दरब हाथ छड़ा कले एमिति फळ भोगिबा कोए सामान्य केरानी चालाकी करी तो हाथ खसी गला आउ तू बोका परी सेठारे जगी बसिचु बसी था केरांडे आसीबो तू खाइबू माँ केरांडी सबु बेले ता छुआ को बुझाए पिला माने निज सीमा भीतर रहिले राजा सीमा टपिले हजिबो भेजा आम भई टिकी जीवंकर पानी होची बळ पानी बाहर को गले किए नै हमको भोजी भात करि देबे छुआ केरांडी खप खप करि दी चारिडिया मारी देई कहिला माँ तूटा मिछरे हमको आकट करी घरे पुराई रखिचु बाहर को हमको केबे भी छाडुनु आमे बड़ हेले आम बोझ केमिति आम मुंड ऊपर को नबु माँ केरांडी कहिला पुअरे निज बोझ निज मुंड को नेबा बड़ कथा नुहे ताको ठिकना जगार पहुंचाइबा सबुठु बड़ कथा टिके पाक से पाक होई गेले मुंड तळकु करि देबो तळ मुह जीवनटी मुहरे काली बळा सह समान सेमिति जीवन रे की लाभ अछि दिने सकाळु को काम पाई माँ केरांडी बाहर को गला छुआ केरांडी रो खुशी कहिले न सरे आग पछ होई ढेर बोलिला शिरा काटी काटी साथी मानको ढेर बहादुरी देखैला पानी ऊपर को डेई पड़ी कहिला तमे मो भली खेल देखाई पारिबो नाही शहे शहे रे खेल केवल साहसी देखाई पारंती तमे गुडा सब छेरुआ हे देखो तम ताली सुनी मो ऊपर को डेइबी पुणी तम ताली सुनी तळ को खसिबी खेल आज जमी जीव सेही बाट देई दंडी किरीटी ता पिला को नहीं चराइबा को जाउथाय छुआ केरांडीर कथा सुनी सेठारे अटकी गला कहिला देख बापा आम मीन दल कहारी खेती करि पारंतिनी हमको निरीह पाई अन्य माने हमको धरी नहीं झोल करि दियंती ता छड़ा गर्व जम्मा भल कथा नुहे सी अकईरे पकाई दे थाए बुद्धि बल को भांगी दिए बाटरू नहीं अबाटर कलबल करी मारे मिछरे एमिति साहसिकतार खेल खेलु खेलु जदि माटी ऊपर पड़ी गलु आउ पानी को फेरी पारिबो नाही छुआ केरांडी महुराली कथा को ए कानरे पुराई से कानरे बाहर कर देला आग भली ता बहादुरी देखाइबा पई कामरे लागि पड़िला डेइबा भितरे देखिला ता मुंड ऊपर दळे चढ़ई उडुछंती ताको सुनै कहिला देख चढ़ई माने मु भी उड़ी उड़ी तम सांगरे बोली पारिबी कथारे अछि गर्व बळ भांगी दिए ता छड़ा लक्ष्य पाखरु थळे आखि खसी गले देखिथिबा सपन पाखरे पहुंची हुए नाही छुआ केरांडीर सेया हेला पानी को खसिबा बदल रे माटी ऊपर दोलकिन पड़ी रड़ी छाड़िला कूलरे गहळ घास लता भितरे बगटिए माछ खाइबा पई छकी बसी थाए पाद चिपी चिपी आसी छुआ केरांडी को धरी पकैला कहिला आहा सकाळर पहिली जलखिया आज तोरी पाखरु आरंभ हेबो छुआ केरांडीर माँ कथा मने पड़िला अमान्या हेले एमिति फल भोगिबा को हुए गुरु गुरुजन को कथा न मानिले विपद एमिति पाखे आसे बोली से आज बुझी पारिला मार कथा मने पकाइला विपदर साथी होची साहस बुद्धि तार बल बुद्धि खटाई मुंड नुआई से सात लहड़ी मुंड ऊपर दे पारी करिछि छुआ केरांडी गोटे उपाय पाचिला ओ कहिला
ହେଇତି ବଗ ଭାଇ ତମେ କଣ ଏଇ ଗୋଟାଏ ଟିକି କେରାଣ୍ଡିରେ ସବୁଦିନ ସକାଳ ଜଳଖିଆ କର? ଏ କଥା ଶୁଣି ସମସ୍ତେ ତମକୁ ଛିଗୁଲେଇବେ, ତମ ବଗ ଜାତିକୁ ଅପମାନ ଦେବେ। ବଗ ସବୁ ସହିଯିବ, ହେଲେ ତା ଜାତିର ଅପମାନ ଜମା ସହିପାରିବନି। ଯାହା ମୁଣ୍ଡରେ ମା ଆଉ ମାଟିର ମମତା, ସିଏ କେମିତି ଅପମାନ ସହିବ? ଛୁଆ କେରାଣ୍ଡିକୁ ତଳେ ଛାଡ଼ି ଦେଇ କହିଲା, ତେବେ କହ ମତେ କଣ କରିବାକୁ ହେବ? ଯେଉଁଥିରେ ପେଟ ପୁରିବ ମାନ ମହତ ବି ତଳେ ପଡ଼ିବନି। ଛୁଆ କେରାଣ୍ଡି ତ ଏମିତି ସୁଯୋଗକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲା। ଚଟାପଟ କହିଲା, ତମେ ମତେ ନେଇ ପାଣି ଭିତରେ ଛାଡ଼ି ଦିଅ, ମୁଁ ଯାଇ ମୋ ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କୁ ନେଇ ଆସିବି, ତମେ ମନ ଇଚ୍ଛା ଖାଇବ। ଏମିତି ପ୍ରତିଦିନ ସକାଳୁ ମୁଁ ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କୁ ନେଇ ଆସିବି, ପ୍ରତିଦିନ ତମେ ମନ ଇଚ୍ଛା ପେଟ ଭରି ଖାଇବ। ଲୋଭ ହେବା କାମକୁ ମାରା କରି ବସେ। ଲୋଭ ବହୁତ ବଡ଼ ଆଶା ପାଖରେ ଖାଲି ଥାଳ ଧରାଇ ଦେଇଥାଏ। ଛୁଆ କେରାଣ୍ଡିର ଚାଲାକି ବଗ ବୁଝି ପାରିଲାନି। ଅଧିକ ପାଇବାକୁ ଆଶା କରି ଛୁଆ କେରାଣ୍ଡକୁ ନେଇ ପାଣି ଭିତରେ ଛାଡ଼ିଦେଲା। କହିଲା, ତୁ ଏବେ ଯା, ଶୀଘ୍ର ଯାଇ ତୋ ସାଥୀମାନଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ଧରି ଆଣ। ବଗ ଏଥର ଛୁଆ କେରାଣ୍ଡିର ଫେରିବା ବାଟକୁ ଚାହିଁ ବସିଥାଏ। ମଝିରେ ମଝିରେ ଡାକ ଦେଇ କହୁଥାଏ, ଆରେ କେରାଣ୍ଡି ଛୁଆ, ତୁ ଶୀଘ୍ର ଫେରିଆ, ମତେ ପରା ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି, ମୁଁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରୁନି, ଜଲ୍ଦି ଆ, କେତେ ବାଟ ଗଲୁ କି ତୁ? ଆଉ ଆ ଫେରିଆ, ମୁଁ ଭାରି ଭୋକରେ ଅଛି। ବଗର ଏମିତି ବିକଳ ଡାକ ଶୁଣି ଶୁଣି ଠେକୁଆଟିଏ କହିଲା, ଇଲୋ ବଗ, ପାଇଲା ଦରବ ହାତ ଛଡା କଲେ ଏମିତି ଫଳ ଭୋଗିବାକୁ ହୁଏ। ସାମାନ୍ୟ କେରାଣ୍ଡିଟି ଚାଲାକି କରି ତୋ ହାତରୁ ଖସିଗଲା, ଆଉ ତୁ ବୋକାଙ୍କ ପରି ସେଠାରେ ଜଗି ବସିଛୁ। ବସିଥା, କେରାଣ୍ଡି ଆସିବ, ତୁ ଖାଇବୁ। ବଗ ଏଥର ନିଜର ଭୁଲ ବୁଝିପାରି କହିଲା, ହଁ ଠେକୁଆ ଭାଇ, ସତରେ ମୁଁ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲି। ବନ୍ଧୁ, ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଭିଡ଼ିଓ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ନୂଆ ଆସିଥାନ୍ତି ତାହେଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନକୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ବୋଲି ଲେଖନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ନମସ୍କାର।